को प्रकट करता है। उधमपुर जिले च बीडीसी ताईं वोट पाए गे। जिले दे 17 ब्लाकें च 58 मेदवारें दी किस्मत दा फैसला 2072 वोटरें वोट पाइयै कीता। कलर उधमपुर च बीडीओ ऑफिस दे बाह्र बड़ी गिनतरी च सरपंच ते पैंच कट्ठे होए ते उ'नें वोट पाए। हम बहुत ही खुश हैं, प्रधानमंत्री का धन्यवाद करते हैं। मुद्दा रहेगा घर में, जो हमारी वार्ड है वो अच्छी नहीं है, सुधार होगा, पानी का होगा, बिजली का होगा, जो गरीब लोग हैं उनका हम थोड़ा सुधार करेंगे, उनको थोड़ा पंचायत के लिए अच्छा जो काम मोदी ने करवाया है, जो पैसे देंगे, जो डेवलपमेंट कराएंगे, अच्छी करवाएंगे। सरपंचों पंचों में बहुत ही उत्साह है कि एक हमारा जो सेकंड टायर सिस्टम से हम जुड़ने जा रहे हैं, जो डेवलपमेंट जो पीछे हमारी रह गई है, इसमें काफ़ी अब तेज़ी आएगी, ज़ोरों से काम होंगे। जो लोगों में जो नाराज़गी है कि काम नहीं हो रहे हैं, पंचायती राज जो सिस्टम हमारा पूरी तरह से इम्प्लीमेंट नहीं है, पूरी तरह से इम्प्लीमेंट होने जा रहा है। पुंछ जिले च ब्लाक डेवलपमेंट काउंसल दे चुनाऽ शांतिपूर्वक ढंगै कन्नै संपन्न होई गे। चुनाएं च पंचैतें दे चुनोए दे नुमाइंदें बड़े जोश ते जज्बे कन्नै वोटिंग च हिस्सा लेआ। जिले दे 11 ब्लाकें च पोलिंग स्टेशनें उप्पर वोट पाने आह्ले लाइनें च खड़ोते लब्भे। हमें छोटी पब्लिक को, हमारे वोटरों को, पंचों को, सरपंचों को इसका बहुत बड़ा फ़ायदा मिलेगा। कुछ लोगों को इस इलेक्शन की बहुत बड़ी प्रॉब्लम हो रही है, मगर हम इस इलेक्शन से खुश हैं। यहाँ हमारा ब्लॉक नंगाली में वोटर बहुत बड़ा संजीदा वोटर है। वोटर ने बहुत बड़ा अच्छा फैसला करना है, अच्छा कैंडिडेट जीत के आपके सामने आएगा। पुंछ जिले दे मंडी ब्लाक च होए दे बीडीसी चुनाऽ च आजाद मेदवार शमीम गनेई कामयाब रेह्। आजमाबाद दे बसनीक शमीम गनेई हुंदी कामयाबी पर उंदे समर्थकें मंडी बस अड्डे तोड़ी जुलूस कड्ढियै जश्न मनाया। हमने हमेशा हिंदुस्तान की जमहूरियत में भरोसा रखा है और उसी का ये एक सिलसिला है। मैं अपने तमाम पंच भाइयों को, बहनों को, सरपंच भाइयों को, जिन्होंने मेरी मदद की है, उनका शुक्रिया अदा करूंगा। और जो मैंने वादे किए हैं कि मैं इंसाफ करूंगा और हर वार्ड, हर पंचायत तक जो उसका हिस्सा है वो पहुंचाऊंगा, मैं उस पर कार्रवाई। सांबा जिले दे नौ ब्लाकें च ब्लाक डेवलपमेंट काउंसल ताईं वोट पाए गे। जिले च 100 पंचैतां न। बीडीसी दे चेयरमैन ताईं 36 मेदवार मदान च न। इंदे च नौ महिला मेदवार बी शामल न। जिले दे बाड़ी ब्रैह्मणा, परमंडल, विजयपुर, रामगढ़, सांबा, सुंब, नड, घगवाल ते राजपुरा ब्लाकें च वोट पाए गे। और अस एह् चाह्न्ने कि जेह्ड़ा साढ़ा कोई उम्मीदवार चुनियै आवै और ओह् अच्छा, मतलब कि इस तरीके दा उम्मीदवार आना चाहिदा कि जेह्ड़े लोकें दी सुनवाई, साढ़े पैंचें सरपैंचें दी सुनवाई करै, कि जेह्ड़ा मतलब कि अग्गें पिच्छें दूरा तक बी दौड़ लाइयै साढ़े लोकें दी सुनवाई करी सकदा। अस बड़ा शुक्रगुजार आं इस गौरमैंट दा कि ठीक ऐ, बहुत अच्छा होआ और बीडीसी इलैक्शन होने कन्नै कि साढ़े बी पैंचें सरपैंचें दा कोई ना कोई बनेआ। इक ऐसा लीडर चुनेआ ऐ भई जेह्ड़ा साढ़ा कम्म जेह्ड़ा ओह् कराग, क्योंकि कुतै बिजली दा कराया, कुतै पीएचई दा, कुतै बड़े मसले सारे होंदे न जेह्ड़े। सांबा जिले दे नौ ब्लाकें च बीडीसी चुनाएं दे नतीजें दा ऐलान करी दित्ता गेआ ऐ। बीजेपी गी सांबा, राजपुरा, सुंब ते परमंडल च'ऊं ब्लाकें च कामयाबी थ्होई, जद के विजयपुर, रामगढ़, बड़ी ब्रैह्मणा, नड ते घगवाल ब्लाकें थमां आजाद मेदवारें दे हत्थ कामयाबी लग्गी। जेतू मेदवारें दे समर्थकें जश्न मनाया। एक साल से जो डेवलपमेंट रुकी हुई है, हमारा फोकस मेन रहेगा उस पे कि हमारे जो पंच सरपंच जितनी पंचायतें हैं उनके काम हो, उनकी डेवलपमेंट हो। जो लोगों को आशा थी कि ये गवर्नमेंट अच्छे काम करवाएगी या इनको कुछ देगी लोगों की भलाई के लिए, वो इस अभी साल का हमें कुछ मिला नहीं है। तो मेरा मेन फोकस ये रहेगा एज ए चेयरमैन कि मैं अपने लोगों के लिए, अपनी पंचायतों के लिए, अपने पंचों सरपंचों के लिए कुछ ना कुछ करूँ और गवर्नमेंट से जो भी हमारा हक बनता है, जो हमारा राइट बनता है, वो लूँ। खौड़ ब्लाक च ब्लाक डेवलपमेंट काउंसल दे चुनाएं च आजाद मेदवार बलबीर सिंह भाऊ ने चुनाऽ जित्ती लेआ। उ'नें पैंचें ते सरपैंचें दा इस गल्ल लेई शुक्रिया अदा कीता जे उ'नें उं'दा समर्थन कीता। उ'नें ब्लाक च विकास कम्में च तेजी आह्नने दा भरोसा दोआया। तहे दिल के साथ शुक्रिया अदा करता हूँ, जिन्होंने मुझे भरपूर वोट दिए। आगे बढ़ने के लिए सभी, मेरी जो कोशिश रहेगी, हर एक कोने में, ब्लॉक के हर एक कोने में डेवलपमेंट का काम शुरू हो। जो बचे खुचे काम रह गए हैं, उनको भी प्रायोरिटी दी जाए और सभी को साथ लेकर मैं काम करूँगा। रजौरी जिले दे 19 ब्लाकें च बीडीसी चुनाएं च बीजेपी दे मेदवार अट्ठ ब्लाकें च कामयाब होए, जदके 11 ब्लाकें च आजाद मेदवारें जित्त हासल कीती। कामयाब होने आह्ले मेदवारें दे समर्थकें ढोल बजाइयै ते पटाखे चलाइयै जश्न मनाया। चुनाएं च 76 मेदवार खड़ोते दे हे। मेरी जीत नहीं है, मेरी पार्टी की जीत है और नरेंद्र भाई मोदी जी की जीत है, विबोध गुप्ता जी की जीत है। जिस पंचेस रजौरी के हैं, बिला मजहब और मिल्लत सभी ने मुझे वोट दिए हैं, मैं सबकी जीत मानता हूँ। और ग्रास रूट पे जो ये कामयाबी हुई है हमें, मैं यही चाहूँगा कि पार्टी का नाम भी रोशन किया जाए और अपने लोगों का नाम भी रोशन किया जाए। एक एक कार्यकर्ता को और जहाँ के रजौरी के लोगों को, जिन्होंने बढ़ चढ़कर इस चुनाव में भाग लिया, उनको धन्यवाद करता हूँ। और एक बार फिर खुले मन से और खुले दिल से हमारे जो जीते हुए कैंडिडेट हैं दरबार चौधरी जी, उनको मुबारकबाद देते हैं। गरीब लोकें गी कोई नहीं सी पुच्छेआ जंदा। ते एह् पंचायती जेह्ड़ा राज ऐ, सिर्फ सामनै सामनै दिखाई दिंदा ऐ कि जेह्ड़ा पंचायती राज ऐ, गरीबां आस्तै ऐ। गरीब जेह्ड़े बड़े खुश ने, अज्ज अपने घर दिवाली मनांदे पे ने, अज्ज अपने घर होली मनांदे पे ने।